कारो रंग अक्सर माण्हुनि जो पसंदीदा हूंदो आहे ऐं इन खे पहिरींदड़ माण्हू ताक़तवर, ख़ूबसूरत ऐं शानदार नज़र ईंदा आहिनि। पर इन रंग खे बेहद पसंदि कंदड़ इहो बि ॼाणे वठनि त इहो रंग पंहिंजे अंदरि हाकारी खां सवाइ नाकारी ख़ासियतूं बि रखे थो। अक्सर कपिड़नि लाइ रंग जी चूंड करणु ॾुखियो हूंदो आहे, जॾहिं त कारे रंग खे पसंदि कंदड़ माण्हू इन हवाले सां ख़ुशकिस्मत आहिनि जो खेनि घणी कोशिश नाहे करणी पवंदी। अमरीकी साइकोलॉजी जे माहिरनि जो चवणु आहे त कारो रंग आम तौर ते मौत ऐं शिर जी तर्जुमानी करे थो, जॾहिं त मुख़्तलिफ़ हवालनि सां ताक़तवर, ख़ूबसूरत ऐं शानदार लॻे थो। ॿिए पासे कारो रंग हाकारी ख़ासियतूं जीअं सुकून बि रखे थो, जॾहिं त इन सां गॾोगॾु जिस्मानी असर बि इन सां वागियल आहे। कारो रंग एनर्जी घटि कंदो आहे, मूड खे डिप्रेस कंदो आहे ऐं ज़ारहाणे अंदाज़ खे वधाईंदो आहे। ॿिया माहिर ॿुधाइनि था त कारो रंग पाईंदड़ माण्हू डिप्रेस्ड हूंदा आहिनि। कारो रंग अव्हां जी ज़िंदगी जे हाकारी रुखनि खे खसे अव्हां खे मायूसी में मुब्तला करे छॾींदो आहे। कारे रंग जे हाकारी रुखनि बाबति ॿुधायो वियो आहे त कारो रंग पहिरींदड़ माण्हू मोहतात, पुरसुकून, जॾहिं त अहिड़ा माण्हू बुलंद हौसले ऐं पुरस्रार शख़्सियत जा मालिक हूंदा आहिनि।